तो yo, what's up guys, welcome back to the another vlog। तो स्वागत है आप सभी का एक और नए व्लॉग में। तो आज आई चुके हैं आपी गाम ती बाहर और जाई रहे हैं कुड़ा पे। तो देखिए आज कुड़ा पे का व्लॉग, मैं दिखाता हूँ आपको रास्ते में क्या क्या। गाइस देखिए, ये रास्ता है हमारे कुड़ा पे का, मतलब नदाड़ी जाई रहे हैं आपी। और यो है म्हारा गाम को दीवरो, जन पे देव महाराज है, ठीक है। तो चलिए चलते हैं। ऐसी जीत अब चाहे जिंदगी, ऐसी जीत अब चाहे जिंदगी है। तो गाइस, ये जो मंदिर आप देख पा रहे हो, यो मंदिर है म्हारा गाम का सगस महाराज को। तो बहुत ही बढ़िया मंदिर है। सहनी हमें सजा है, हम हैं बाजारों के, सबकी नजर यहाँ है, हर चीज राज है। अब है जो है वो समा है, तुम रह सके तो रबा है। अब है जो है वो समा है, तुम रह सके। ऐसी जीत अब चाहे जिंदगी, ऐसी जीत अब चाहे जिंदगी। तो दोस्तों, यहाँ पे एक और हमारे माता रानी जी विराजमान है। ये हमारे माता रानी का चौंतरा है, महारानी का। तो इसके भी दर्शन कर लीजिए आप। देखो पामणा, अपने अहेड़ी है नी, ज्यादातर भगवान को ज वास है, मतलब अहेड़ी ज्यादातर चौंतरा और मंदिर और ये है। अहेड़ी भी भेरू महाराज बैठा, पण वी अबार कई के नगे नी आई रहा, वी अहेड़ी थोड़ा दूर है। तो चलो चलते हैं कुड़ा पे। ऐसी जीत छुप छुपाए, ऐसी जीत हम न पाए, ऐसी जिंदगी हम छुप छुपाए। तो दोस्तों, जस्ट हम खेत में पहुंचने वाले हैं, क्योंकि खेत बहुत मेरे आ चुका है। तो ये जो आप खेत देख रहे हो सामने, ये थोड़ा थोड़ा जो पीला नहीं है, थोड़ा थोड़ा, I mean, थोड़ा थोड़ा पीली का डोल, ठीक है गाइस। तो चलो चलते हैं। ऐसी जीत ना छुप छुपाए, ना छुप छुपाए, ना छुप छुपाए। ऐसी जीत ना छुप छुपाए, ना छुप छुपाए, ना छुप छुपाए। तो दोस्तों, आ चुके हैं हम अपनी मंजिल तक। तो देख सकते हो, ये है हमारा खेत, जिसमें कि मक्की उगी है। देख सकते हो आप। चलो दोस्तों, नदाड़ी चलते हैं, उधर भी देखते हैं कैसे क्या सीन है। ऐसी जीत अब चाहे जिंदगी है। तो उन पिछला वाला व्लॉग में आपने दिख्यो है कतरो खतरनाक पानी पड़्यो, तो उन पानी के हिसाब से दिख लो थे यहाँ अतरो पानी भर्यो, तो अबार तो सुख ही चुक्यो है, पर फिर भी कतरो गीलो, अगर वहीं जाओ तो पगड़ा पसी सके और अभी वहाँ रह जाओ तो फिर काड़ा भी घूमने होने हिसाब से चाला को नहीं यार, ठीक है। तो चलो गाइस, मारे हाबर आवा लगो कई चक्कर के यहाँ पसी सा दे रही, देख लो भले। बहुत खतरनाक आलो है और पसी को हारो रियो, उन हिसाब से मारे हाबर आई रो। तो दोस्तों, मूं लई रू हूँ यहाँ खेजड़ी की छाया में वाम्बो, और लई लाया थोड़ोक देर वाम्बो, अत्ता दूर ते आया, थाए मालूम है यार, थकी हूँ। तो चालांगा बार नदाड़ी दिखा, जहाँ तक मैं वाम्बू लई रो वहाँ तक थी वीडियो लाइक कर दो यार, और चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब कर लो अशा व्लॉग देखने के लिए, और एक घंटा का आइकन भी दबाई दो, ठीक है। तो चलते हैं अभी। और हाँ, एक बात और कही दूँ, थाए रोस्ट वीडियो आवा वाली है अपनी अनिश चैनल पे बहुत जल्द, क्योंकि आज काले जो व्लॉग आयो तो उनके बाद को तो यो व्लॉग है, ठीक है। और आज थी लगभग काले वीडियो आगा, और 2 दिन बाद, अणी व्लॉग के आए बाद 2 दिन बाद अपनी रोस्ट वीडियो आई जाएगा यूट्यूब चैनल पे, ठीक है। तो उन्हें देखजो जरूर, ठीक है। और लाइक शेयर सब्सक्राइब भी कर ही दीजो यार, क्योंकि वीडियो बनाने में मेहनत लागे यार, थाए मालूम है यार, अब केवाई कई जरूरत है उनमें, ठीक है। चलो फिर चलते हैं देखने उधर किधर का सिस्टम। ओ my God, दोस्तों देख सकते हो आप, कतरी जबरी बाढ़ पानी के हाथे ले गयो यार, नाश कर दियो रे बाप। कई वेगा दोस्तों बे। खतरनाक भूस्खलन हुई यार, यहाँ तो भूकंप आई गयो। सुनामी, सुनामी, यही सुनामी। बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है। दोस्तों, बहुत खतरनाक, देख सकते हो आप, पूरो को पूरो खेत में विस्कारो पाड़ दियो यार। यो तो सब आई थी, सब पानी में आयो दोस्तों, उन्हें फोड़ दियो पठान। देख सकते हो आप यार, देख सकते हो आप यार। तो दोस्तों, बता दिया मैंने थाए दो ही खेत, अणी ऊपर वाला खेत में भी कति खतरनाक वहाँ फूटी गयो पाड़, और नीचे का में तो पूरी की पूरी पाड़ वही ने चली गई। तो आज के व्लॉग में बस अतरो, मला आपकी नई रोस्ट वीडियो में। पहला रोस्ट वीडियो आगा, जन के बाद शायद व्लॉग आगा, ऑब्वियसली व्लॉग ही आगा, जन के बाद तो मतलब फिर अगली रोस्ट वीडियो कदी आगा, उनके बारे में बात करांगा। तब तक के लिए बाय बाय, और वीडियो लाइक वाइक कर दीजिए यार, अगर थाको मन करे तो। तब तक मिलते हैं दूसरे व्लॉग में, मतलब नई वीडियो में। तब तक के लिए जय रुगनाथ, बाय बाय, टाटा, सी यू।